सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। आज एगो हम बहुत बड़ सवाल के जवाब रुआ लोग के बीच हम लेके हाजिर भइल बानी। जी हाँ, रुआ लोग सोचत हो कि आखिर कौन सवाल हो, ओकर कैसन जवाब बाटे, तो रुआ लोग के हम बता देवे के चाहतनी कि रुआ लोग एगो चीज बहुत दिन से सर्च कर रहल बानी गूगल पर, यूट्यूब पर, हर जगह कि कब निरहुआ हिंदुस्तानी 2 फुल मूवी कहिया रिलीज होताटे। जी हाँ, यूट्यूब पर कहिया देखे के मिली रुआ लोग के। बहुत दिन से सर्च देखतनी कि हो रहल बाटे यूट्यूब पर, लेकिन एक अभी तक ले समाधान ना पता चल पाइल है। अभी तक ले निश्चित डेट के पता ना चल पाइल बा, ओकर हम आज खुलासा करे जा रहल बानी। जी हाँ, रुआ लोग बता दी कि भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव, निरहुआ आम्रपाली दुबे और संचिता बनर्जी के ई फिल्म निरहुआ हिंदुस्तानी 2 बहुत जल्द रिलीज होके जा रहल बा यूट्यूब पर। फिल्म तो लाग गइल बा सिनेमा हॉल में, लेकिन जे लोग अपना देश से बाहर रहताटे, जेकरा सुविधा नहीं मिल पावत देखे के फिल्म, जे अपना राज्य में नहीं रहत, दूसरा राज्य में देखे के सुविधा नहीं मिल पावत, ओकरा खातिर हम आज लेके आइल बानी कि कब यूट्यूब पर रिलीज होता, कब रुआ लोग देख सकते हैं। रुआ लोग बता कि कोनो फिल्म लगला के 3 महीना बाद यूट्यूब पर रिलीज हो जाला, तो रुआ लोग के बता दी कि पिछला दिन निरहुआ शटर रहे जगह 3 महीना पर लागल रहे, वैसा ही निरहुआ हिंदुस्तानी 2 भी 3 महीना के बाद रुआ लोग के बीच देखे के मिल जाई। रुआ लोग के एक्चुअल डेट हम बता दें 20 तारीख के बाद कभी भी रिलीज हो सकता है। जी हाँ, 20 तारीख 20 जुलाई के बाद कभी भी निरहुआ हिंदुस्तानी 2 रुआ लोग के देखे के मिल सकता है यूट्यूब पर। जी हाँ, अब रुआ लोग सवाल ये उठाएं कि आखिर ये निरहुआ हिंदुस्तानी 2 3 महीना पर काहे रिलीज होता है। रुआ लोग बता दी कि ये नियम हटे, ऐसा ही होकेला। ऑफिशियल चैनल पर आई 3 महीना के बाद बहुत जल्द 20 तारीख के बाद रुआ लोग इंतजार करी। बहुत जल्द रुआ लोग के बीच आवे जा रहल बा निरहुआ हिंदुस्तानी 2 फुल मूवी। छपरा जिला भोजपुरी पर बन रही। अगर अभी तक रुआ लोग सब्सक्राइब नहीं किए तो लाल बटन दबा के सब्सक्राइब कर लो।